संगवारी हो, जय जोहार। तो संगवारी हो, जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। हैं? केक हा? ला पकड़ो अउ ओला पकड़ो, ठीक है? तो मम्मी ल दे। हाँ, के लेके मन। अरे वो नोहे भाई। बड़े गुल्लू मन के। ये बड़े गुल्लू मन। तीर दे, किटकिटा के। अउ तीर, तीर, तीर। तो जय जोहार संगवारी हो, सुबह के बेरा हो गे अउ आज अपन मन खोलने वाला हन गिफ्ट। एग्जीबिशन में गे रहेन ना, तो गुल्लू मन बर बहुत सारा गिफ्ट आए हे, जो मैम मन, कोई कोई मैम मन दे हे, तो आज बताबो और खोलबो भी। तो चलो ओपन भी करवाबो गुल्लू मन ला, काबर कि टाइम के बहुत कमी है संगवारी हो। अभी भी अपन मन सूत के उठे हन और ये दे तैयार होना है, काम में जाना है, तो टाइम नहीं मिल पात रहिस, एकर वजह से रखाए छे गिफ्ट मन दे। खोले के एक ही शर्त है, मतलब गिनती सुनाए लगी, पहाड़ा सुनाए लगी, तब ये खोलन देबो। काकरो बर्थडे नो है एकर? मोर बर्थडे है आज, मोर, तुम्हारे डाडा का। मोर बर्थडे गिफ्ट कहाँ है वो? यहाँ दे। हैं? यहाँ। वो तुहर मन बर है, मोर बर? वाह, तोर तो हो गया है। तो तुहरो तो हो गया है। अब मोर आए। हाँ, आए। हाँ, चल बेटा। हाँ, तोला ना गिफ्ट खोले के पहली का सुनाए लगी? मैं गिफ्ट खोलूँ। हाँ, तो तोल पहाड़ा सुनाए लगी पहली। हाँ, सुनाबे तब खोलन दूँ, कइसे किरिस? अउ वो कइसे निकलत रे डबल रोटी तोर? तबीयत खराब है, ठीक नहीं होए रे अभी तक रे। देख ना, सुटक गे टूरा हा। ये मोर गिफ्ट है। तो दे। ये हाँ। वो तो मोर गिफ्ट है। कौन की तोर गिफ्ट है कि? नहीं, मोर गिफ्ट है। पूछ ले किरिस ला ना रे, मोर हरे ना, मैं ला हो ना रे। ते नहीं ला ना। संगवारी हो। तो संगवारी हो। हमर लिए गिफ्ट भेजे हो, तेकर लिए धन्यवाद। हमर मन बर गिफ्ट भेजे हो तो धन्यवाद। ते भी बोल ना बेटा, ते भी बोले कराए। हाँ, तो तबीयत खराब है तब भी बोलबे, तब सही हो, तभी चॉकलेट मिली, चॉकलेट मिली तहन तबीयत ठीक नहीं हो जी गा। संगवारी हो, जय जोहार। तो संगवारी हो, जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। संगवारी हो, 2-3 दिन से अपन मन वीडियो नहीं बना पात रहेन, काबर कि अपन मन सिविक सेंटर भिलाई में अपन नेहरू आर्ट गैलरी में अपन एग्जीबिशन रखे गए है ना, तेकर वजह से तो ये दुजैन भाई भी आगे। और संगवारी हो, बता देना आप मन ला कि दोनों कोई भी नहीं ले जा सकत रहे हो, काबर कि ओ डहन में काम में चले जात रहे हो, काम के बाद फिर अपन एग्जीबिशन में चले जात रहे। तो कुछ कुछ सब्सक्राइबर मन जो है अपन गिफ्ट भेजे है गुल्लू लाल मन बर, तो एला ओपन करबो कि एला भेजे है हमार पवित्रा बहन हा और एला भेजे है नीलू दीदी, है ना। Thank you पवित्रा दीदी बोल। Thank you पवित्रा दीदी। हाँ, ते भी बोल बेटा, thank you पवित्रा दीदी, मोर लिए गिफ्ट भेजे। ओ, अच्छा बोलो रहा ना देख के, thank you पवित्रा दीदी। पवित्रा दीदी। ते भी बोल रे। Thank you पवित्रा दीदी। मैं अब अच्छा से पढ़ाई करूँ दीदी, इसे बोल। हाँ, अब पहली, हाँ, गिनती सुनाही दोनों कोई तब देहूँ। वो बोले, जब तक गिनती नहीं सुनाई तब तक मत देबे किसी। चल बेटा, गिनती सुना तब भी, ABCD सुना देता हैं पहले। ABCD। हाँ। HIJ। हाँ। ओकर बाद WXYZ। चल, अनार क्या सुना दे ना, जे आथे तेला सुना जे आथे तेला। तोला का आथे बेटा? ये बोरे पल आथे का रे? हाँ, चल सुना दे। हाँ। हाँ। वाह। वाह। हाँ। अउ? अब सुना ना बेटा, बढ़िया सुनावत हस यार। हाँ, टॉप कर देते चंगोरी में भी। ले चल ते बोल दो, A for Apple सुना तो ते, वो तो एक नंबर बोलिस हे। तो देख, मैं पूछों का? A for? हाँ? का होथे बेटा? B for नहीं होय, F for fish. F for fish. अउ L for? L, हाँ, L for lion. E for elephant. Elephant माने? हाथी। ठीक है, ठीक। हाथी। आगे बोला हाथी। 1 2 3 सुना दे बेटा जल्दी से, ताकि गिफ्ट खोलूँ। चल बेटा खोलो, जो निकालना है निकालो अपन हाथ से। खींच ऊपर के खींच। हाँ, इससे डब्बा बना। फाड़ मत। डालहूँ आए भी में। चलो, का का खाना है तुमन ला? हमन ला। हाँ। चॉकलेट। चॉकलेट में कौन से? और मतलब ज्यादा ज्यादा पैसा दे तकरार मत करे, 1-1 रुपये बस दे करे। हाँ, ज्यादा मत दे कर लाल। ये तो 5 रुपये धर के दुकान में जाते। ये तो अभी सुबह सुबह इही कर खावत रहिस हे। मतलब पैसा रही तब वो बिल्कुल भी मतलब लालच मत दे, मतलब तकरार नहीं करना। से दूर रहा, भले जो भी मिला के घर में खा ली, किसे के लिए यार, लाथो ना बेटा, तोर बर खवा रे रोज के। हाँ। चलो, एक आध तो चॉकलेट धरो। एला ते धर। रहन, अभी बाद में खाही वो चॉकलेट ला, अभी रहन दे। पीछे गुल्लू ला, बाद में खा ले बेटा। एक आध ठक दे जाबे मन ला, दे मत देबे, नहीं ते मन धनिया बो दिए। चलो, इसको रखो साइड में। फिर नेक्स्ट एला भेजे हे नीलू देवांगन मैम, है ना, किडिंग और गुल्लू के लिए। तो देखते हैं अभी का गिफ्ट है। ते चलो बेटा फाड़ो, ए रहन ला ते फाड़ो, रहन ला वो फाड़ी। चल बेटा। हाँ, तीर दे, किटकिटा आगे। आओ तीर, तीर, तीर। अच्छा तीर, अच्छा तीर। आराम से, आराम से। आराम से, आराम से। दिखा दो बेटा, का है एमे? खिलौना। खिलौना नहीं है, पढ़े लिखे के सामान है, स्टेशनरी सामान है। Thank you नीलू दीदी, नीलू मैम, है ना? तेला भेजे नीलू देवांगन मैम, हाँ। बहुत बहुत धन्यवाद इतना सपोर्ट, अपना मया दुलार दे बर। और अभी एमे है स्टेशनरी सामान है कुछ, तो लइका मन के पढ़े लिखे बर, ड्राइंग करे बर। तो ये मोर ख्याल से ड्राइंग हरे ना, ड्राइंग वाला शीट। कलर पेंसिल और कलर्स है। है ना? खैर, अभी ये मतलब देबे धनिया पाउडर ही। नहीं तो जो बड़े, ये वाला है, स्टिक वाला है, स्टिक वाला। और ये क्या है? इसमें वाला तो एक डब्बा हुई, मैं गोदरेज में रख दे हूँ। ये खैता खाली देखी था कि मैं आज ले नहीं देखा हूँ। बाद में दे देबे, कलाकारी करी तब। कलाकारी करन दे, मतलब सीखन दे, इसे मत लुका के मत रखे का। काबर ये सीखे के चीज है इकर मन के। इकर स्कूल में जे जे सिखात जी तेला बनात जाही। स्कूल में सिखाते नहीं सिखाए बनाए बर। पहली हमन पढ़त रहन तो मस्त सिखाए ना रे। नहीं, बड़े स्कूल जाही तो उहाँ सीख। तोड़ना नहीं है, एक भी चीज टूटी ते फिर तुमन ला तोड़हूँ मैं। दे बेटा, झिल्ली में भर देता हूँ फिर से। हाँ, मुसवा लेके जाही, ठीक है? सब लगा दे सब। हैं? केक हा? आज कौन से केक काटबो भाई? तो एला भी भेजे हमर पवित्रा बहन हा, जो कि दुजेन और मोला गिफ्ट करे हे, तो एला भी बड़े गुल्लू, बड़े गुल्लू किडिंग लाल बर हे। ए, बड़े गुल्लू, बड़े किडिंग लाल बर हे, हमर मन बर हे। तो देखथन अभी का है एकर अंदर। इधर हाथ खोल रहा है। बहुत बहुत धन्यवाद आप मन के, इसने मया दुलार हमेशा इसे मिलते रहे। मया दुलार भी गिफ्ट है। गिफ्ट नहीं है, मया दुलार से। त ले ना भाई, तुही मन फाड़ लो नित का। ले, ले दोनों भाई, भाई चीरा फाड़ी कर लो, है नहीं? हैं? का हरे? ए, अरे संगवारी हो, का हरे? इते नी पढ़ाबे तब बोले लइका मन इतना टैलेंटेड है कि ये मन मैं बोला नहीं पढ़ना बे। ये कहीं मत कर, ये कहीं मत कर, वो रुक जा। बोल मैं कर लूँ भाई। वो हाथ वाथ कटा जी। गलती करत तो प्यार दुलार दे कोई जरूरत नहीं। गलती करत तो सीधा दू तमाचा ओकर पीटना है, मतलब पीटना है। कोई मतलब बढ़ावा मिली। हमन जब नान नान रहेन ना, मैं स्कूल ले भगा के आए रहूं, मोर माँ मोर कांटा म पीटत पीटत स्कूल ले गे रहिस। पूरा गांव के मन है, मतलब कार मारत हे सीसी की के। तो वो दिन अगर मोर पीट पाट के स्कूल नहीं लेगतिस ना, तो आज मैं इस स्थिति में नहीं खड़े रहते। उहाँ जो आज सिचुएशन है, वो यही दोनों कोई पार लगा सकते हैं। पूरा बुरा संगति दूर रखो। बड़े थोड़ा समझदार लगते छे मोला। कहाँ? बड़ भारती हो। सबसे ज्यादा तू ही है, बड़ भारती। मतलब बात ज्यादा मानथे मोरे। तो मैं नहीं बोले। Thank you so much पवित्रा बहन, अतना मया दुलार प्यार दे बर आप मन ला, और आपके फैमिली भी बहुत अच्छा लगिस हे, हमन मिल के बहुत खुशी होइस हे। यहाँ आके भी आप मन के तारीफ कम नहीं होत रहिस हे। और बता देन अपन आज और आखिरी है, है ना, एग्जीबिशन के, तो आज जितना भी है आज देखे बर आ सकथो। अहू काबर है तो लेट से ही, अब काली यही वीडियो है तो खत्म हो जाए रही तब तक के। तो आप मन ला इंस्टाग्राम में मोर पता चल जही है ना, मैं डाल दे रहूँ स्टोरी। और बाकी तो आप मन देखे छो इकर मन के खुशी ला, इकर मन से खुशी से बढ़ के और कोई चीज नहीं है। बाकी मन हा अभी चॉकलेट के लालच करत, तो चॉकलेट एक एक ठन दे ही देथो एला। ए ले बेटा। तो जचाए बर लाबे तो रहेला। बिल्कुल लिख लाख के लाए करो, ठीक है? और पढ़ल जल्दी याद करते हैं भाई। 1 2 3 ले बोल तू। चल 1 2। पैरासीटामोल ले। अभी रुके रहा, एटा ला रे अभी कैमरामैन जस्ट सामने ला। मैं गुल्लू लाल 1 2 3 बोली। चल बेटा सुना दे। हाँ? बुखार चढ़ा। ओती ल देख। गुल्लू ओला देख सुजीत ला। हाँ। वो एकदम से बता। आगे। हाँ? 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 हो गे बेटा, हो गे ला, यहाँ दे नाक मार, मुंह कान, पूरा मुंह कान एक में होथे। चल, एकर तबीयत खराब हे संगवारी हो, अभी कुछ दिन से, तेकर वजह से तबीयत खराब हो गई। एकरो होवत, ये तो घूमत रहिथे, एकर नहीं हो। चंगा आदमी। ऑलराउंडर है वो। ऑलराउंडर है वो। चल खा, एप्रिल देख के खा। हाँ, खा दे बेटा। वाह, तेरे। साले एक घांव होते एक बार ले ले। ये खावत हे, देख, एकल खोल दे, कैसे खाए जाथे बेटा, फिर निकाल दिस। हाँ, चिप चिप होही। हाँ, ऐसे खाए जाथे, ठीक है। हाँ, अब हमार कैमरामैन संगवारी हो, देख सकते हो किस प्रकार से अंदर घुस के बना दिस, अभी बाहर निकल के। चलो, अब आंगनबाड़ी के समय होत ना। चलो बेटा, तुहर ए हरे खजाना, ठीक है, दिन भर खात रहो इला, एक दिन में एक ठो खाना है। डस्टबिन में डालना है। मीठा मीठा नहीं खाना है ज्यादा, ठीक है? इतना नहीं होला। संगवारी हो, एक खुशी के बात अउ है कि आज हमर जो एग्जीबिशन के जो रिहिस ना, वो पेपर में छपे है, तो हरिभूमि में छपे ना, वो ख्याल से। हाँ। तो बहुत खुशी की बात है संगवारी हो, पेपर में छपना मायने रखथे। हमर जैसे गांव देहात में रहने वाले आदमी आज पेपर तक के जो है सफर ला कंप्लीट कर चुके हैं। तो ओकर लिए सब आप मन के मया दुलार है, आप मन के प्यार है, और हमेशा चाहबो कि अइसने प्यार दुलार बनाए रहू। और चलो, अभी तो फिलहाल मोला काम में जाना है संगवारी हो, जो कि अपन का बोलत रहे हो, तेला भुला गए हो। लेकिन बने रहो, आप मन हा वीडियो देखत रहो। और आज के लिए बस इतना ही, और काली के वीडियो में आप मन देखू, जो कि एग्जीबिशन के जो भी दुनियादारी के जो भी वहाँ पे वीडियो बनाबो, काबर कि आज सीईओ मन आने वाला है, कुछ कुछ जो इस्पात के मंत्री है ना, वो मन ह पधारने वाला है, तो ओकर स्वागत करे बर जल्दी जाए लगही हमन ला। और साथ में हमन ड्राइंग मन ला देखी संगवारी, और होथे कि ऐसे कि 3-4 साल बाद आथे बोलत रहिस ना। हाँ। मंत्री ला, तो एकर ले एक हमन ला सौभाग्य के बात है, ओकर से मिले के मौका मिलही, जाने के मौका मिलही और देखे के मौका मिलही और अपन भावना भी रखी, तो कैसे होथे वो आप मन ह वीडियो में देखो संगवारी हो। तो चलो, और आगे की वीडियो ला आप मन देखो, सेक्टर 1 के जो भूतिया पंडाल है और जो कि मैडम मन से मिले ल गे रहेन वहाँ, तो आप मन देखो, जो कि मैं गिफ्ट दे बोलत रहूँ ना, दूजे ना मोला और गुल्लू मन बर, पवित्रा बहन के यहाँ। तो आप मन ह देखो, आगे में आप मन ला दिख जाही, काबर कि ये काली शूटिंग होए रहिस ना, तेकर वजह से मैं पीछे कर दे हूँ। तो देखो और मजा लो। संगवारी हो, मिठाई भी बेचे रहिस पवित्रा बहन मन ह, मतलब प्रसाद के तौर पे गणेश जी के। तो यहाँ पे अपन गुल्लू मन ला दे बर भुला गए हूँ, बाकी दे के आहूँ दू चार ठन मन अभी। पहले एक ठन खा लेथन अपन मन। पिड़िंगलाल, ए दे रे, मिठाई रे, मिठाई रे। ये मन ला भुला गे रहूँ। जा, सबो कोई खवाए एक ठो। हाँ, जा। हाँ, चल बेटा, घर जाओ, चलो। मिल गे ना? अउ तोर ये हिप्पी बाल ला पहिली कटाबे यार, ते ह, ये दे, दिखत हे दे, पूरा बड़े बड़े हो गे। मोर संग जाबे कटाए बर? हैं? ते बिक्कट रोथस फेर कटाए। ये कैसे कट रहिस यार, तोर का चलत हे? हैं? देखो संगवारी, पूरा तेल लगवा डरिस हे आदमी ह। वहा दे। अउ पूरा निचोत ओला वहा दे, नीचे के ला छोड़ ना भाई, के रहन दे, के ना हो के रहन दे ओला। नहीं कर तब फिर। चलो रे, चलो। अउ तोर चप्पल ला पहिन, कते कर हे ते? हाँ, पहिनेस ना। बुलाओ, बुला के जाथो ता, चलो। अउ रेंगे रेंगे स्कूल जाओ। अउ बने पढ़ के आहू, ठीक है? अउ खोदिया खोदिया के पूछे करो बने। आंगनबाड़ी जाओ और सीधा पढ़ लिख के आओ। संगवारी हो, आज फिर से एक बार अपन मन पहुंच गए हैं भूतिया पंडाल देखे बर इधर। तो अभी लाइन में लगे ना, तो जनरल टिकट कटा है ना, तो इतना लंबी कतार है, हाथ पार करते हुए जाए लगे अपन मन अंदर। हमर भूतासुर आ गए। लगी हुई है। जिन जिन भक्तजनों को जल से जल झांकी में प्रवेश कर चलो, फाइनली एंट्री होत हे। ले आ जा। एक मेन खिलाड़ी आ गए। आओ, चलो, फाइनली अपन मन पंडाल में पहुंच गए। तो हमारे सुजीत भाई पीछू पीछू आत हे। फाइनली पूरा खतम होगे, अपन भूतिया वूतिया देख रहे हैं, जो भी प्रेत है। अब गणेश पंडाल देखे बर जात हन। शनिवार के दिन प्रातः 9 बजे से हवन का कार्यक्रम रखा गया है। संगवारी हो, अब निकलथन अपन मन, दर्शन वर्शन भी होगे और भूत प्रेत से भी मिल गए। तो अभी सीधा अपन मन हा नेहरू आर्ट गैलरी जाबो, काबर कि वहाँ अपन एग्जीबिशन चलत ना, तो मैं ए डाहन आ गे हूँ, सब्सक्राइबर मन मिले ला आत होही, देखे बर आत होही, गड़बड़ होगे। तो संगवारी हो, भीड़ लगना स्टार्ट होगे यहाँ पे। तो भीड़ अतक ज्यादा होगे, देखो ना, बाइक मन पूरा गंजा गे, निकाले के जगह नहीं है यहाँ। ऊपर करना है इसलिए। तो संगवारी हो, अभी मैम के यहाँ हन, किड़िंग लाल के बहुत बड़े फैन है बहन ह। तो आज अपन मन ह ना आए रहेन अपन नेहरू आर्ट गैलरी आहन, तो यहीं पास है तालपुरी में, मैम मन के घर है। तो गणेश भगवान के दर्शन करे ला आए रहेन। यहाँ छोटे से गणेश के मूर्ति है, मस्त। Thank you so much. Thank you so much. बड़ा अच्छा लगिस हे मिल के आप मन से। ये मन हमन के आर्ट वर्क मन से बहुत ज़्यादा प्रभावित है और बहुत ज़्यादा यहाँ आके मतलब बहुत प्यार और सम्मान मिलिस हे, अच्छा खाना भी दिस हे, बहुत ज़्यादा प्यार मिलिस हे, सबसे बड़ी बात है। जो हमन नी खान, ओला खिलाए। तो ओकर लिए सबसे पहले तो इतना सारा प्यार दे बर आप मन के बहुत बहुत ज़्यादा धन्यवाद। आप मन के प्यार है जो है, हमन यहाँ पे आ पान। बहुत तरक्की करो, बहुत अच्छा। बस आप लोग के आशीर्वाद ऐसे बने रहे। तो संगवारी हो, वीडियो आप ला अच्छा लगिस होही तो वीडियो ला सब्सक्राइब करहू। हाँ, अउ चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो ला वीडियो ला हाँ, लाइक करहू, लाइक करहू, कमेंट करहू कमेंट करहू और शेयर करहू। और शेयर करहू। एक आदमी नहीं बोला था, बेटे, उनका दूध भात है ना रे। कर तबीयत खराब है का अभी? न रे बेटा, न रे गुल्लू लाल, ये। प्यारे लाल है।